વડોદરાના છાણીય વિસ્તારમાં માસુમ બાળકીનું ખાડામાં પડી જતાં મોત નિપજ્યાની ઘટના સામે આવી છે મળતી માહિતી અનુસાર યોગીનગર ટાઉનશિપ પાસેની ખુલ્લી જગ્યામાં બંધાઈ રહેલી બાંધકામ સાઈડ નજીક રમી રહેલી માસૂમ બાળકી દસ ફૂટ ઊંડા ખાડામાં પડી જતાં બાળકી બુમાબુમ કરી હતી જ્યાં પરિવાર સહિત લોકો દોડી આવ્યા હતા જ્યાં ફાયબ્રિગેડને જાણ કરાતા ટીમ દ્વારા ગંભીર હાલતમાં બાળકીને બહાર કાઢવામાં આવી હતી ઉલ્લેખનીય છે કે બાળકીને વડોદરાની સયાજી હોસ્પિટલમાં ખસેડવામાં આવતા फर्ज पर नबीबों द्वारा ने मृत जहर कराई थी रख दिया उधर गड्ढा में कुछ नहीं ढका तो मेरा लड़की खेलने गया और लड़की वहाँ पर गिर गया और वो दस फीट का गड्ढा है हम लोग तो ये हम लोग तो मैं तो काम करता हूँ सरिया का। काम चल रहा है मैं पता नहीं गड्ढा खेड़ रख दिया कौन काम करेगा वहाँ पर ये पता नहीं हम लोग को तो, वो दूसरी का है मैं हम और मेरा घरवेली एक साथ में खाना खा रहा हूँ मेरा लड़की भी खाना खाया तो हाथ धोने गया हो तो अचानक वो गड्ढा में देखने गया गड्ढे में कूद गया हो तो तब मेरा घरवली ढूंढने बोल रहा है जो टपूर टपुर करके बोल रहा है तो गड्ढे से आवाज आ रहा है तब तो मेरा जब घरवेली देखा हो जो नीचे गिर गया तब तो मेरे को तुरंत बुलाया तो मैं गया जाके देख रहा हूँ वहाँ गिरा है हम लोग बहुत कोशिश किया और रोसी लगा के नहीं उठा पाया फिर वो सब साल लोग उधर से आया तो फ़ोन किया यहाँ पर सब गया वो तो तुम्हारा क्या बोलता है उसका ना फायर वगैरह गया वो जाके मेरे लड़की को उठाया मेरी लड़की तो लगे ख़त्म हो गया सर एक ही बच्ची है हम लोग आया बंगल से बहुत दुख होता है लेकिन सर वो तो बात सही है लेकिन जिस गड्ढे में गिर गया मेरा लड़की मैं तो वो लोग को नहीं छिड़ेंगे स्टेप लेंगे हम क्यों हाँ हा, केस करेंगे सर ऊपर वो जो जिसका जो गड्ढा खुरा जिसका जमीन उसका नाम पे केस करेंगे नहीं पता है उधर और आदमी है मेरा उन लोग को पता है योगेश्वर टाउनशिप टाटा गोडाउन छानी पास घटना बनी थी एम एक बोरवेल में तरण वर्ष की नानी बाड़की पड़ी गई थी नीचे अने फायर ब्रिगेड ने कॉल तो फायर ब्रिगेडे घटनास्थले पहुँची ने બોરવેલમાંથી છોકરીને સહી સલામત રીતે બહાર તો કાઢી છે પણ હમણાં છોકરીની સ્થિતિ ગંભીર હાલતમાં છે તેથી તેને એસએસજી હોસ્પિટલમાં લઈ આવ્યા છે હવે આગળની પ્રાથમિક તપાસ ડૉક્ટર દ્વારા થશે એનું અમે નહીં કહી શકતા અમે તો હમણાં બહારકી ટ્રીટમેન્ટમાં છે ડૉક્ટરને આપી છે અમને કોલ મળ્યો તો એના તદ્દન જ અમે ઘટના સ્થળે પહોંચી ગયા હતા અને લગભગ બાર અગિયારથી બાર મિનિટમાં અમે છોકરીને બહાર કાઢી લીધી હતી